अयोध्या म श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा ला यादगार बनाए बर छत्तीसगढ़ म 20 जनवरी के पुलिस परेड मैदान म गाथा श्री राम मंदिर की नाम के विशेष कार्यक्रम के आयोजन करे जात हे। एखर तैयारी के जायजा ले बर कल देर रात पर्यटन और संस्कृति मंत्री बृजमोहन अग्रवाल ह पुलिस परेड मैदान पहुंच के उहां के तैयारी के जायजा लीन। ए मौका म बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि रामलला के मंदिर बनाए बर पाछू 500 साल म कतकोन समाज के लोगन मन संघर्ष करे हें। इही संघर्ष के जानकारी दे बर गाथा श्री राम मंदिर की नाम के कार्यक्रम के आयोजन करे जात हे। उनकर कहना रहिस हे कि अभी पूरा देश भर में श्री रामलला के परंपरा ला जाने बर लोगन मन में भारी इच्छा हे, भारी उत्साह हे। इही बात ला ध्यान में रख के छत्तीसगढ़ के संस्कृति विभाग डहार ले ए कार्यक्रम के आयोजन करे गे हे, जेखर से नवा पीढ़ी घलो ए बात ला जान सकय कि भगवान श्री राम के मंदिर बनाए बर पाछू 100 साल, 200 साल और 500 साल म कोन-कोन किस्म के संघर्ष करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।